राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, राम ने तो बेबे जमा सूं खा ली घाम काढ़ण की। पूरी जनवरी काढ़ दी, देखो एक आधी बै थोड़ा बहुत चिमका दिखाया है। तो के करां बेबे, ना तो कपड़े सूखदे, ना जाडा लिकड़दा शरीर का, जब तक घाम ना लिकड़दा। तो या नमी सी बणी ए रहवै है और सर्दी भाई बादल हटांदा ही नहीं, कुआं बूंद आएगी, कुआं ही फिर झड़ बता रख्या है। और बाहण बेटियों बेबे, आपनै आज मैं एक इसी कहाणी सुणाऊंगी बेबे, सत्य घटना पर आधारित है। और सुणियो बेबे और देखियो, इंसान किस हद तक गिर सकै है अपणी कमियां नै छुपाण खातर। तो इस्से पै या बात है। तो एक बेटी थी, बहुत घणी बढ़िया थी वा, बहुत घणी। और इतना सुर आली थी भाई, उसनै इतना शौक था काम करण का, हर एक चीज सीखण का, सिलाई, कढ़ाई, बुनाई, उसनै जमा सब कुछ आवै था। अर घर का भाई, अपणा मायके में भी जमा नू मोती सा पोए राख्या करदी, इतनी साफ सफाई आली सब क्यां का। उसनै कोई बैठण का लोभ नहीं था, सारा दिन बस काम करे जांदी। और इतनी हंसमुख थी भाई, छोटी छोटी बातां पे हंस पड़्या करदी, इतनी हंसमुख थी। और फिर वा बेटी ब्याह दी, ब्याह दी तो बेबे हो गए 10-12 साल ब्याह नै, दो बेटे हो गए। एक बेटा था भाई 7-8 साल का और एक बेटा था 4-5 साल का। तो अपणे सासरे में रह गई भाई। सासरा आले तो ठीक ए ठीक थे भाई, घणे बढ़िया नहीं मिले उसनै, जिसी बेटी थी वो था, फिर भी अपणा काम चला रही थी, तो कर रही थी, अपणा काम कर रही थी। तो जितनी वा बढ़िया थी भाई, ससुराल आले इतने बढ़िया नहीं मिले उसनै। तो भाई पहले तो नुए था कि कोई नहीं, छोटी छोटी बातां नै नुए नज़रअंदाज कर दिया करदे। तो वो थोड़े तंग भी राख्या करदे उसनै पहले। फिर उसनै अपणे घरां भाई कदे नहीं नू बताई आके नै, अक मन्नै इतने नू तंग भी राखे हैं। तो कदे नहीं उसनै, के हो गया, कदे थोड़ी बहुत बात कह दी तो ज़्यादा नहीं कहा करदी। तो फिर एक दिन भाई के होया कि घरां बेरा आ गया है कि सिलेंडर पाट गया अर न्यू न्यू थारी बेटी जलगी अर आ जाओ तौले हे। तो सिलेंडर पाट गया, वा रोटी बनावै थी। तो भाई गए, माँ बाबू गए और भाई चाचे ताऊ गए, घर परिवार आले गए। गए तो भाई जाके देख्या, जाके के देखे हैं कि बेटी तो मरी पड़ी है और झुलसी पड़ी है वा तो। और साथ में और के देख्या भाई, जो बड्डा बेटा था बेटी का, वो भी मर रहा है। दोनों, दो माँ बेटा, छोटा छोटा बेटा बच गया। और उन भाई इतने मान लो सासरा आल्यां नै और जो उस बेटी का जो घर आला था उसनै इतने मान लो पाखंड रचे उननै अपणे जो बेटी का बाप था माँ आगे, के म्हारा तो नाश हो गया, नू हो गया, रोटी पोवै थी अर नू जलगी, नू जलगी। तो भाई माँ बापां कै तो जचगी ना, उसनै इसी को खास बताई थी आके ना बात। तो माँ बापां कै तो जचगी या बात, जचगी तो भाई। और चाचे ताऊ बोले, भाई या बात कुछ गड़बड़ में लागै है अर तू दाग ना देण देवै। उस बेटी का बाप तो बोले, उसका बड्डा भाई, के तू दाग ना देण देवै अर हमनै गड़बड़ लागै है कुछ, बेटी मरी नहीं है, बेटी हमनै नू लागै है के मारी है। तो बाहण बेटियों बेबे, वो बाबू का तो भाई जमाई की वा होगी, जमाई के उसमें आ गया भोफ्या में, और नू बोल्या, ना, ताम तो मेरा जमाई नै फंसवाण के मारे करो हो, मेरी बेटी तो मान ले सिलेंडर पाटण तै मरी है, इननै नहीं मारी है। तो कोनी मान्या भाई बाप, उननै दाग दे दिया, बाप नै दिवा दिया दाग। तो फिर भाई चाचे ताऊ के करें, जब बेटी का बाप नै दाग दिवा दिया, दे दिया, तो भाई बीत गए, मान लो तेरहमी होगी बेटी की, सब कुछ हो गया। तो फिर एक दिन भाई गुमनाम चिट्ठी आई, गुमनाम चिट्ठी आई तो उसमें सब कुछ लिख रखा था। वा गुमनाम चिट्ठी नू ला लो आप, उनके भाई को इसा जानकार आदमी था कि जिसनै हर एक बात का बेरा था उस बेटी के। के कारण था, क्यूँ मारी या क्यूँ वो इतना बड़ा जुल्म करया के साथ में वो बेटा भी मार दिया उसका, तो के कारण था इसा? तो उस गुमनाम चिट्ठी में सब कुछ लिख राख्या था उसने, लिख राख्या था। तो उसने के लिख राख्या था वे बाहण बेटियो, है के उसका जो नणद थी उस बेटी की, भाई वा थोड़ी सी चरित्रहीन थी, तो उसने देख ली वा, वा किसे के साथ में मान ले देख ली बेटी ने उसने, और उसने अपणी घरआले तै कही और अपणी सासू सुसू तै भी कही है कि आप इसने ब्याह दो आप, अर मन्नै नूर नू मान ले गलत लागै है या इसके हाव भाव सही नहीं लागदे। तो उसने बेरा पट गया था उसका, भाई हाव भाव सही नहीं थे उसके, उसकी नणद के। तो उसने दो बै चार बै नू बताई तो उन्नै नज़रअंदाज कर दी। उल्टी उस्से नै लाग गे भाई कहण, उल्टी उस्से नै कहण लाग गे, अक तू झूठ बोलै है, म्हारी बेटी सही है, म्हारी बेबे सही है, या गलत नहीं है, अर तू मान ले तू बहस ला रही है खामखां इसके गैल्लै। तो उननै भी उसकी बहस होगी भाई, उस गैल्लै बहस ले ली इस्से बात तै। और कुछ तो पहले तंग रख्या करदे और कुछ फेर भाई जमा बहस ले ली उननै उसके गैल्लै, तो उननै मारण की सोच ली वा, कि या नू मान्नै कोनी, ले इसनै मार द्यां, मार द्यां। तो भाई उननै सारयां नै मिलके नै वो मारण लाग गे। मारण लाग गे तो वो जो बड्डा बेटा था 7-8 साल का, तो भाई वो आ गया किते तै, मान ले उननै तो नू था ले बाहर जा रहा है, अर वो आ गया कितोड़े तै, तो उसनै देख लिए वहाँ, उसकी माँ नै मारदे, उसनै देख लिए बेटे नै, जो 7-8 साल का बड्डा बेटा था उसका। तो भाई ओड़ बाळक तो सब कुछ जाणै है, सारी बात जाणैगा ओड़ बाळक तो। तो नू बोल्या, मेरी माँ नै क्यूँ मारो, मेरी माँ के क्यूँ मारो हो तम? मैं बताऊँगा, मेरे नाना आगे बताऊँगा, मेरे नाना आगे बताऊँगा, मेरी नानी आगे बताऊँगा, मेरी माँ नै मारे हैं। तो भाई उननै या गलती छिपाण खातर, अक इब तो इसनै देख लिए, ना तो इसनै जिंदी छोड़ सकदे, अर इसनै देख लिए, इब जे इसनै छोड़ देंगे तो यू बतावैगा भाई, इसके बयान जरूर होंगे, यू कदे न कदे जरूर बतावैगा। तो इस कारण करके भाई देखो उननै अपणा ए भाई, अपणा ए वारिस, अपणी कमी छुपाण खातर अपणा ए वारिस भाई वो भी मार दिया। और वा तो मारे दी भाई बेटी तो, वो उस बेटे की माँ, दोनों माँ बेटा मार दिए, ख़त्म कर दिए वह। तो उस गुमनाम चिट्ठी में सब कुछ लिख रखा था भाई, जो ये कारण था मारण का कि वो उसकी बेटी नै कहण लागी थी कि इसनै ब्याह दो अर या गलत चाल रही है। तो बस या बात कही थी उसनै, इस्से बात तै भाई माँ बेटा दोनों ख़त्म कर दिए। तो फेर उस बाप का भाई आँख खुली हैं, फेर रोया और टक्कर मार मार के नै फेर रोए जा भाई, फेर के बणा है। जब उसनै जब नी सोची नू, जब अक ये सारे कहवैं हैं तो कुछ ना कुछ गड़बड़ हो सकै है। तो जब तो भाई उसकी आँख्यां पर पर्दा पड़ रहा था जमाई की ममता का, तो फेर उसकी आँख खुली, फेर हांडे भाजदे दरखास्त दी, सब किमे दिया भाई। फेर तो वे बाहण बेटियो वाए बात है, एक तो दाग पै होवै ताते लहू सब कुछ, अर एक भाई 10-15 दिन हो जावैं, फेर तो केस भी ढीला पड़ जा है। फेर तो भाई पुलिस और कानून भी नू कहैगा भाई जिब कित जा रहा था तू, दाग दिवा के गया था। तो ये सारे ढाळ के भाई बयान होवैं, फेर तो केस भी हल्का पड़ जा है वे बाहण बेटियो। तो उसका केस हल्का पड़ गया इस करके नै, तो जेल में तो गया भाई। फेर जितनी सजा उस पापी नै, उस इंसान नै, उस कमीण नै भाई मिलणी चाहिए थी, इतनी सजा नहीं मिली उसनै। जो उसनै इसा कांड करया था भाई अपणी घरआली गैल्लै, अपणे बेटे गैल्लै उननै, तो इतनी सजा नहीं मिली। तो वो तो भाई जो सजा है वो तो भगवान इसे इसे माणसां नै भाई, हम तो नू कहां कि भगवान नै देवैगा भाई सजा। और वो छोटा बेटा बच गया भाई, उसका तो सब किमे खत्म हो गया। नाना नानी उसके गए भाई, मामा मामी उसके गए, और माँ उसकी गई भाई, भाई उसका गया। उसका देखो भाई, सब तै बड़ा दुख उसनै भी होया बेचारे नै, जो छोटा बेटा बच गया। और ओ उसका तो भाई सबे कुछ गया, सबे कुछ उजड़ गया। तो बाण बेटियो, इसे इसे इंसान भी हैं वे दुनिया में, दुनिया सारा ढाल की है। और उसनै सजा तो होई भाई, 5-7 साल में आ गया छुट के ना तो। और वो बेटे का तो भाई सब किमें उजड़ गया, देखो, इब उसका तो कुछ नहीं रह्या। और वो भी भाई बेरा नहीं भाई पछताया के ना, इसे इस्यां के भाई के पछतावा होवै है। जो पछताण आला आदमी तो भाई करे कोनी इसे काम। जो सही आदमी नू सोचेगा भाई, तो जो गलत काम करण तै पहले 100 बार सोचेगा, तो आप्पे हट जेगा उल्टा। तो भाई इसे इसे इंसानां का कोई पछतावा भी नहीं होया करदा। नाश तो उसका घर का भी हो गया भाई, आज लग नुए हांडै है वो। तो इसे इसे इंसान है भाई, हम तो नू कहां भगवान ने इसे इसे इंसानां ने भाई सजा द्यो। और वो जो बेटी, जिस बेटी खातर उसने कह्या था भाई नू कि इसने ब्याह द्यो, अर या गलत चाल रही है, तो उसने तो भाई सजा मिली, उस बेटी ने तो भाई सजा मिली। और उस्से बेटी ने भाई घणा वो करया उसके गैल्ले, है कि या मन्नै गलत ठहरावै है और इसने मेरै इल्जाम लावै, तो उसने भी बहुत घणी बहस लाई थी। फेर उसके मरया पाछे भाई उन्नै वा बेटी ब्याह दी, ब्याह दी तो वा के उसने तो अपनी असलियत फेर दिखा दी। ब्याह पाछे भी वा भाई वो ब्याह होड़े नै छोड़ के नै, अर उसने तो जाणा था, वा तो गलत तो थी ए पहले, तो वा तो भाई जिसने के गैल्ले थी और जिसके गैल्ले मान ले वा वो कर रही थी, तो उसके गैल्ले भाजगी, वा तो भाजगी, तो फेर वा के राकड़ै मान लो मर ली वा भी। उसका वो दोनों मान ले जो भाजे थे, तो के की तो हरिद्वार पे, की तो गंगा पे, कड़ै कुण सा उस पे मरे पाए दोनों। तो उसने तो भाई मिलगी सजा और उसकी असलियत भी स्यामी आगी। तो इसी इसी दुनिया है वे बाण बेटियो, सारा ढाल की दुनिया है बेबे। विश्वास के लायक भी भतेरे हैं बेबे, और विश्वास का ना भी बेबे। इसे इसे इंसान हैं के नू नी बेरा लागदा है कि ये के करे हैं, के बेरा था है कि उस बेटी गैल्ले न्यू बनेगी। जिस दिन भाई यो ब्याहण आया था उस बेटी ने, के नू बेरा था कि यो दुश्मन आया है इस घर की चौखट पे, जिसके गैल्ले ताम इस बेटी ने भेजो हो, तो या बेटी यो इसका काल बनेगा, ये इसका काल बनेंगे। तो वे बाण बेटियो, माँ बाप का तो भाई कुकरे नी पेटा भरदा। जब नू बन जा है बेटी गैल्ले पालें पोसें, और फेर इसे इसे हैवान मिल जा हैं भाई, और इसी इसी बेटी, इसी नगीना, इसी हीरा बेटी भाई, नू एकदम सब किमें खत्म हो जा है माँ बापां खातर तो। तो पार बसांदी नी भाई, मरण में कुछ कमी रहंदी नी वे बाण बेटियो। तो वे इसी इसी दुनिया है बाण बेटियो, बेरा नी लगदा। इस किस्मत का भाई, इस कुकर के लिख राखी है, किसकी कुकर के है भाई, यू पिछले जन्म का है कुछ है, के अगले का है भाई, इस भगवान की माया का बेरा नी लगदा। किसे किसे इंसान तार राखे हैं धरती पे, के चक्कर है बेबे, यू समझ में नी आंदा। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।